చంద్రమౌళీశ్వర స్వామి దేవతాభ్యో నమ శుద్ధోదక స్నానానంతరం ఇదం వస్త్రార్థభక్షణ సమర్పయామి అలంకరణార్థం గంధం సమర్పయామి హరిద్రాన్ సమర్పయామి ఆభరణార్థం సుగంధ విలేపనం సమర్పయామి పుష్పైః పూజయామి అక్షితైః పూజయామి बिल्वैः पूजयामि। ओम त्रिदलं त्रिगुणागारं त्रियाञ्च त्रियायुषं त्रिजन्मपापसंहारं एकबिल्वं शिवार्पणम् ओंकारमन्तसंयुक्तं छं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं तस्मै ओंकाराय नमो नमः। नमस्ते देवदेवेश नमस्ते परमेश्वर नमस्ते वृषभारूढानकाराय नमो नमः। महादेवं महात्मानं महापातकनाशनं महापापहरं वन्दे मकाराय नमो नमः। शिवं शान्तं जगन्नाथं लोकानुग्रहकारणं शिवमेकपरं वन्दे सिकाराय नमो नमः। वाहनं वृषभयस्य वासुकिकण्ठपुष्णामि शक्तिधरं वन्दे वकाराय नमो नमः। यत्रसिद्धं देवं सर्वव्यापिनं ईश्वरबिल्लिङ्गं पूजये नित्यं यकाराय नमो नमः। हर हर महादेव शंभो शंकर। ओम भैरवरुद्राय महारुद्राय कालरुद्राय कल्पांगरुद्राय रुद्ररुद्राय घोररुद्राय अघोररुद्राय मार्तांडरुद्राय अंडरुद्राय ब्रह्मांडरुद्राय खंडरुद्राय प्रचंडरुद्राय दंडरुद्राय सूररुद्राय वीररुद्राय भवरुद्राय भीमरुद्राय अतलरुद्राय सुतलरुद्राय महातल तलतलरुद्राय पातालरुद्राय नमो नमः। ओम नमः सोमाय च रुद्राय च नमः साम्राय च अरुणाय च सिंहाय च वशुपतये च नमो अग्रे वदाय च दूरे वदाय हंत्रियसे च वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शंभवे च मयो भवे च नमः शंकराय च महेश्वराय च नमः शिवाय च शिवतराय च हर हर महादेव शंभो शंकर।